जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। सबले पहिली बात करबो बलौदाबाजार जिला के। बलौदाबाजार जिला के अंतर्गत भाटापारा के अकलतरा ग्राम म जितेंद्र ध्रुव ह ठेकेदार के अंदर काम करत रहिस हे। जेला ओकर मजदूरी नइ मिलिस, जेकर ले निराश होके अपन ठेकेदार के नाम ले आत्महत्या करथौं कहिके मोबाइल म वॉइस रिकॉर्डिंग सुसाइड नोट बना के फांसी लगा के आत्महत्या कर लिहिस। उहें, पूरा मामला पुलिस म जाए के बाद ओखर एफआईआर वर्तमान तक भी नइ हो पाए हे। उहें, ये मामला म एफआईआर करवाए बर एसपी कार्यालय म छह बार अउ ग्रामीण थाना म तीन बार ज्ञापन देके ध्यान आकर्षण कर कार्रवाई के मांग परिजन मन बार-बार करिन, लेकिन पुलिस ये मामला म निष्क्रिय दिखिस हे। दूसरा मामला, भाटापारा म स्थित सचदेव मिल म कुछ दिन पहिली नाबालिग लड़का काम करत हुए हादसा के शिकार हो गे, जेमा मिल मालिक के लापरवाही के चलते ये दुर्घटना होइस, जेमा पुलिस सही एफआईआर दर्ज नइ करे हे। उहें, परिजन मन ला कोई मुआवजा घलो नइ मिले हे। श्रमिक कानून के अनुसार हादसा के बाद परिजन मन ला 10 लाख के मुआवजा मिलना रहिस हे, लेकिन मुआवजा तो दूर, मिल मालिक के ऊपर कानूनी प्रकरण भी ठीक ढंग ले नइ करे गे हे। उहें, मामला म नाबालिग लइका ला बालिग बना के मामला ला फर्जी बना दिए गे हे। यही सब ले नाराजगी ल लेके परिजन मन के साथ म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा भाटापारा महतारी चौक ले शहर थाना तक रैली निकाले गइस अउ थाना के घेराव करत हुए धरना प्रदर्शन करे गइस। जिहां ग्रामीण थाना के प्रकरण होए के कारण नवा टीआई राम अवतार ध्रुव ह मामला ला समझिस अउ जल्द से जल्द कार्रवाई करे के आश्वासन दिहिस। भाटापारा एसडीओपी के कार्यशैली अउ निष्क्रियता ले धरना करइया मन ज्यादा रोष म दिखिन अउ एसडीओपी के विरोध म नाराबाजी घलो करिन। दू आदिवासी लइका, अकलतरा गांव म 20 साल के हमर जितेंद्र ध्रुव अउ राजाढार म शिवा ध्रुव, 16 साल के लइका, एक करंट म चपक के ओखर देहांत हो गे। ग्रामीण थाना ह आज तक एफआईआर दर्ज नइ करे अउ नाबालिग लइका ला पेंडेमिक एक्ट, जब कोरोना काल म फैक्ट्री म लाके काम कर दिस, चुपे चुप काम करा के ओला, ओकर जेन दोषी हवय, तेन ला इमन ह बेलेबल धारा लगा के ओला जमानत दे हे। 4 महीना बीत गे, अकलतरा केस म एक ठा एफआईआर दर्ज नइ होय। गांव म घूमत हे लइका मन ह। अतेक बड़ अन्याय, अतेक बड़ शोषण, गरीब आदिवासी के आवाज ल कोई सुनने वाला नइ हे। उही ओखर आवाज ल, ओला न्याय देवाय बर आज अतका सब भाई मन सकला हे। थाना के प्रकरण हरे, दू आदिवासी लइका के औद्योगिक हत्या हो हे और अभी तक पुलिस प्रशासन जे हे, ये पूंजीपति और औद्योगिक जेन हे पैसा वाला मन करा सांठगांठ करके 3 महीना हो गे लगभग प्रकरण, अभी तक कोई एकर खिलाफ में कार्रवाई नइ होय। एकर विरोध में हमन आज ए थाना में धरना प्रदर्शन करत हन कि पीड़ित परिवार ला पूरा न्याय मिले जाए। मोर बेटा ह बियास नारायण में कमावत रहिस हे, अउ का कहिथे, कमा गे हे, का कहिथे, जतके बेर पावय ततके बेर कहय ना, ततके बेर मोर बेटा ह जावय, हाथ ला छोड़ के जात रहिस हे। अउ अपन हाथ दे करके अपन हाथ में हत्या कर लिस, अपन कहे बुता ला के, काम ले आके। का नाम रहिस लइका के? जितेन। कौन से गांव? अकलतरा।